मैं आपने शिकायत का कोई मौका ना दूं। मैं बहू होण का फर्ज बहुत अच्छी तरह निभाऊंगी। अपनी नहीं या मशीन, मेरी सै, तेरे बाप के तै ना ल्याई। हाँ, सारे जणे मेरे पाछे लाग जाओ, इब तो मैं भुंडी लागूंगी। क्यों अक मैं कहूँ सच्ची, अर सच्ची कहणिया भुंडा लग गया करे। ए माँ, क्यों कलेश करण लाग रही? हाँ, हम तो टाल कर जाए जान की। चा तो बढ़िया बना रखी बहू ने। अरे सारे काम बढ़िया करेगी, खानदानी बालक सै। इब तो राजी हो रही होगी, बढ़िया ब्याह कर दिया, सुथरी बहू आगी। फिर बढ़िया ब्याह हमने कर दिया, अगले ने के करया है? अरे भागवान, के ना करया बता, सब किमे तो ठीक ठाक कर दिया उनने, बढ़िया ठहिए करे, अर जो होया करे लेण देण सारा करया है। जिसी उनकी छोरी सै ना रंग की पक्की, इसा सामान ना दिया उनने। देख, देख, न्यू कह्या करे, भैंस अपने रंग ने ना देखे, छतरी ने देख के डरे। तने अपना ना दिखता, वो बहू ने लाग रही कह। स्याणा, मेरा जमाना अर इब का जमाना एक सै के? रंग तो एक सै, उन देख ले। फिर मैं म्हारा जमाना में बतेरा ल्याई थी, अर इब जो मैं चाहूँ थी ना, वो सामान ना आया, चाहे किमे कह दे। डट जा, एक घड़ी अर साइकिल पकड़ा के तू गैल कर दी, ल्याई थी तू। इतनी मोटी गुट्ठी घाली थी मेरे बाबू ने उस टेम में भी। डट जा, मोटी गुट्ठी आली, चांदी के ऊपर सोने का पानी फिरवा के दी थी। म्हारल्यां ने पानी फिरवा के तो दे दी, इनने वा भी ना दी। एक बात बता, सब की होड़ होया करे। अरे कितनी भारी बरात लेके गया था, बढ़िया खाणा पीणा करया, सारयां की मानता न बढ़िया करी, हैं? और के राम जी तै मिल लेगी तू? हाँ, हाँ, दुश्मनी तो मेरे ही गेल थी, मानता न सब की कर दी। एक मेरी और गुट्ठी घाल दे रे, तो के इनका टोटा आवा था? बिना गुट्ठी या लिकड़ के पड़गी, या पहर री रे। मेरे भाई का छोरा है जी, चुच्ची दुआई ल्यायोड़ी सै। फिर सै ना? फिर सै तो, बेटा जाम्या कोनी, पाल्या कोनी, अक पढ़ाया लिखाया कोनी। अरे ओ निरभाग, इब बहू गैल किमे तीन पांच मत करिए, तेरी बातां तो लाग गया लागण। ठीक सै, वो तो मैं देख लूंगी, मन्ने के करणा है। हाँ। तम अपणा काम करो अर मैं अपणा काम करूं। मेरा बराबर का धन नहीं मंगवाया तो मेरा भी नाम रोशनी नहीं। बात सुन ले, जब बहू तै किमे कह दी ना, तो तन्ने पीटूंगा कमर, घसीटूंगा फालतू, या ध्यान राखिए। कोई बात नहीं। हाँ। मैं भी देख लूंगी। देख लिए तू, जब बहू तै कुछ कह दी तू ठुकी। मन्ने क्यां ने छेड़नी सै। हाँ, ठीक सै। वो तो मेरा काम था ना, मन्ने के करणा है, मैं सोच लूंगी। हाँ, पी ले चा, मैं जाऊँ हूँ एक बार परे ने, प्रेस में ने बैठा हूँगा। अरे सुना है के? हाँ। टिफिन पैक कर दिया मेरा? हाँ, टिफिन पैक कर रखा है आपका। ले तो फिर दे दे तावळे ही, जाऊँ मैं ड्यूटी पर, लेट हो रहा हूँ। पर खा के ना जाओ रोटी। अरे उड़े ही खा लूँगा। स्याणा, सुबह सुबह भूखा पेट निकलोगा, दो रोटी खा जाओ। अरे सुबह की चाय पी ली थी, अर मन्ने तो आदत हो रही है नौकरी लग गया पाछे दोपहर में खाणे की। अब नू करो, अपने इस आदत ने बदल दो, क्योंकि मन्ने बेरा है, जब मैं ना आई थी ना, तो माँ पे सारा काम का दबाव था। माँ सवेरे सवेरे खाणा ना बनाण पावे थी, लेकिन इब मैं आ गई। ठीक सै, तू आ गई, तू मेरे पे कम ध्यान दिया कर, माँ बाबू पर नैना पे ध्यान दिया कर, उनकी सेवा पाणी जरूरी है। स्याणा, मैं आपने शिकायत का कोई मौका ना दूं। मैं बहू होण का फर्ज बहुत अच्छी तरह निभाऊंगी। हाँ, या बात ध्यान में रखिए तू। ठीक सै, चलो आपने आपका टिफिन दे दो। हाँ, ल्या दे, लेट हो रहा हूँ पहले। बेरा ना, नई मशीन का के आग लाग गई, चालती चालती आपे ही बंद हो गई। न्यू करूँ, पुरानी में लत्ता धो लूँ, सारी गर्द की सड़ रही है। क्या कर है इसमें? माँ, लत्ता धोऊंगी। क्यों, तेरा लगे क्या हो गया? माँ, चालती चालती बेरा ना अपना आप कोई तार तूर हट गया कि बंद हो गई हो। बेरा ही था मने, ढंग की ते ल्याई कोनी नी। महंगा रोवे एक बार, सस्ता रोवे बार बार। यो घिसा पिटा डंगा म्हारा माथा मार दिया। माँ, मेरा बाबू ने तो अपनी जाना बढ़िया ही सामान दिया था, अब इनका के बेरा थोड़ी लागे। आग दिया था बढ़िया, मन्ने बेरा सै, जिसी तेरी शिकल सै, इसा यो दहेज का सामान सै। काली कलूटी बेगम दूती, आग अड़ंगा ल्या के गेर दिया। मैं तो नाटी थी तेरा सुसरे ने, पर मान्या ही कोनी नी, ब्याह ल्याया अड़ंगा। माँ, तुम नू किस तरह बोलण लाग रही हो? और चीजा के भीतर बड़ के थोड़ी ना देख्या जावे, हो जावे खराब। या ही तो गलती रहगी, जे गाम में किसी ने पूछ लिया रे, तो रिश्ता ही कोनी करा रे। न्यू के देखा आगे पाछे मुंह ने, अपने हाथ धो ले, मेरी मशीन का हाथ लगा दिया ना, बाड़ दूंगी बिटकियां में देखे ने, लिकड़ जा ते। माँ, फिर या मशीन भी तो अपनी ही सै। अपनी नहीं, या मशीन मेरी सै, तेरा बाप का तो ना ल्याई। धो ले ना, तेरा बाबू के ल्याई उसमें। माँ, मेरा तेरा के होया था? सामान तो सारा अपना ही सै। क्यों? मेरा बेटा मेरा सै, अक उसने भी बेटा बनाओगी? डिग ले ना कने, बात तो कितनी मरवा ले चाहे, काला माथा आली। ये के तोली ने तार लगाए सै? के? क्यों बोल्या करो न्यू भाभी ने? बेचारी नई नई तो आई है, ऊपर तै आप इन्हें धमकाण लगे। नई नई आई सै तो नया नया सामान भी ल्यावे, पुरानी गेले क्यों टक्कर मारे? तो माँ के बात होगी, घर में पड़ी हुई चीज तो काम आया करे, और अपने लत्ते धोवे थे, ना कि पड़ोसियां के। तू घणा ज्ञान तो बांटे ना, तेरा काम सै पढ़ना, अपनी पढ़ाई पे ध्यान दे। फिर भी माँ। सुन ली भतेरी, डिग ले अपने। बीच में कह दिया, अपनी पढ़ाई में ध्यान रख, पढ़ ले, सरक लेगी ना, तन्ने लगा दूं पकड़ के कान हाथ, लत्ते धोने बेरा पड़ जाएगा। भीतर धरूंगी इसका घाल के कपड़ा। भाभी, माँ की बात का बुरा ना मान्या कर, माँ का व्यवहार ऐसा है। ना ना नैना, मैं माँ की बात का बुरा ना मानूं। बड़ा है अपना ते, धमका सके है, उनका पूरा हक है। वो तो भाभी, माँ छो में कह देवे ना, माँ का मन बहुत साफ सै। वा बात तो ठीक सै नैना, पर तन्ने भी बेरा है, मेरे बाबू का जितना ब्योंत था, उतना तो दे ही दिया, और माँ ले सै और दहेज की बात तन्ने बीच में लिया है। या बात तो माँ की अच्छी कोन्या। भाभी, माँ जानबूझ के ना कहती ये सब बात, आपने तो बेरा है, भाई नौकरी लाग रहा बढ़िया, और फिर आस पड़ोस आले टोंट मार देवे ना, जद माँ का गुस्सा उठ जावे है। तो बेबे, आस पड़ोस में सारी बहू एक समान थोड़ी ना सै, कोई ज्यादा ल्या रही है, कोई कम ल्या रही है, सबकी होड़ थोड़ी करी जावे है। कोई ना भाभी, आप माड़ा मन ना करो, मैं बात करूंगी बाबू तै, बाबू समझावेगा माँ ने। ना नैना, तू बाबू तै कुछ ना कहिए, बेफालतू का घर में कलेश हो मेरी वजह तै, मैं ना चाहती। ठीक है भाभी, कोई काम हो ना तो मन्ने बता दिया करो। काम कुम तो नैना मैं अपना आप कर लूँगी, तू बस अपनी पढ़ाई पे ध्यान दे। फिर भी भाभी, किसी भी चीज़ की जरूरत हो या कोई मैं काम करवाना हो तो मन्ने बता दियो, छोटी भाण तो हूँ आपकी। ठीक सै, जा पढ़ ले। आए, ये तू इसी फुर्सत ते बैठी पढ़े कोन्या के? आज तू कॉलेज भी ना गई। बाबू, मेरे पेपर चाल रहे हैं, एक पेपर होवे, 4 दिन की छुट्टी कर देवे हैं, तो पढ़ लूंगी काल। हाँ, काल बैठ के टाइम वेस्ट करिए, हैं? फिर पास क्यूकर हो जाएगी? तो भाभी, पढ़ाई करण लाग थी थोड़ी देर पहले, इबे बैठी हूँ थोड़ी देर, मखा बाबू धोरे बैठ जाऊँ, बतला लियूँ थोड़ी देर। बैठ ले बेटी, कितने दिन बैठेगी? तेरा कॉलेज पूरा होया और मन्ने तेरे हाथ पीले करे। बाबू, मेरे में खून की कमी कोन्या, इब हाथ पीले ना होवे। ए, मैं इनकी ना कह रहा, मैं न्यू कहूँ बेटी, तेरा कॉलेज पूरा होते और तेरा कोकटा काटूंगा, ब्याहूंगा तने। के बाबू, मन्ने ना करवाना इब ब्याह। हाँ, तेरी ये चालेगी। मैं ते कोई देख के सुथरा सा, शरीफ सा बालक और तने ब्याह दूंगा। के बाबू, इतनी पढ़ाई थमने मैं, इबे मन्ने ना करना ब्याह, मैं तो नौकरी लागूंगी। ए बेटी, तेरी नौकरी लाग जाएगी, इतना बड़ा परिवार ढूंढूंगा, तने काम तै फुर्सत ना लागे। बाबू, काम तै याद आई, माँ ने समझा लो ना, भाभी के पीछे पड़ी रहवे है। के हो गया? आज भी कह दी के, के मैं? और के, आज मशीन के बाबत कहण लाग थी, भाभी की मशीन खराब होगी, करवा दे उसने ठीक। बिचारी ने हाथ तै लत्ते धोए हैं पूरे परिवार के। बेटी, तेरी माँ की तो बुद्धि खराब सै, कितनी ए कह ल्यूं, इसके कोई फर्क नहीं पड़ना। और मशीन की बेटी मेरे तै पहले कह द्यो, तो मैं इब तै पहले समरवा दूं है, कद हुई है खराब? बापू, एक बात बता, जरूरत के है अपने, दूसरी रही मशीन, पर ना, माँ ने तो बहस लगानी। जद्दन सै बेटी, शुरू तै जद्दन सै, छोटी छोटी बातां में मेरी गैल जिद कर लिया करती, या तो बहू सै, कड़े बख्शेगी। न्यू होना चाहिए माँ ने, नया नया ब्याह होया है, नई नई आई है, के बेरा बिचारी ने, पर दहेज के टोंट मारे जावे। ए, तू अपनी पढ़ाई पर ध्यान रख, मैं देख लूंगा सारी बात। बाबू। हाँ बेटा। के बतलाण लाग रहे हो? अरे कुछ ना बेटा, तेरी माँ की बुद्धि खराब हुई रही सै। ये के कर दिया माँ ने? के ना कर दिया बेटा, सारी हाण किमे न किमे करती ही रही सै। आज फेर बहू तै किमे कह दी उसने। के करां बाबू, माँ का थमने दाम बेरा किसा व्यवहार है। कोई ना, मैं करूँगा पूनम तै बात, वो अपना नीचे खींच लेगी। हाँ भाई, भाभी ने कही जाइए, माँ ने किमे ना कहिए। अरे एक बात बता, वा तो बेचारी नीचे ही खींची रहे सै, या तेरी माँ ए ना टिकती के एक हाथ का डंडा हो रह्या सै। कोई ना बाबू, घर में एक आदमी चुप रह जाएगा तो कलेश होण ती बच जाएगा। बेटा, तेरी माँ की इतनी खराब आदत सै, जितने ही किसे में चुप रहेंगे, उतने सर पर नाचेगी। के करया जा बाबू, तू ही समझा। मैं करूँगा इस तै बात, के तै राजी राजी मानगी ना, फिर तम न्यू कहोगे कि बुढ़ापे में माँ के हाड तोड़े है। ना ना बाबू, ये काम करते के अच्छे लागो इस उम्र में भी। ये करो, इन्हें तो मजबूर कर दिया तेरी माँ ने कती। ठीक सै ल्या, मैं पूनम ने कह के चाह बनवा दूँ हूँ। श्याणा। हाँ। एक बार मेरे बाबू कन फोन मिला के देओ ना। के बात होगी? बात तो किम्मे ना, बस नू पूछे थी कौन सी कंपनी मां ते सामान लेके आया था। वो मशीन देखो ना, 4-5 दिन में ही खराब होगी। बाबू के बताओगा इसमें फिर? फिर भी श्याणा, के बेरा मशीन की गारंटी हो तो आप पे ठीक कर जांगे, ना खामखा पैसा लगाणा पड़ेगा, फिर माँ सुनावेगी। माँ की बातां ने घणा ना घोळ्या कर तू, अर मैं आप देख लूँगा मशीन का कार्ड, गारंटी होगी तो मैं करवा दूँगा ठीक। बाबू ने क्यों दुखी करे? ठीक सै तो श्याणा, आप यो काम करवा दियो। ठीक सै, करवा दूँगा मैं यो तो। Our new करिए, शाम ने टेम पे काम कर लिए। क्यों? वो अमित के छोरे का जन्मदिन है, तो उसके जन्मदिन पर चलांगे। ना श्याणा, मैं कोनी जाऊँ, आप ही चला जियो। अरे तू पागल हो रही है के? जब आगला ने बुला रखा सारा कुणबा, सारा चलांगे। अर माँ ने बेरा लागेगा तो फिर? अरे माँ भी गैल चलेगी। तू बावली बात करण लाग रही बेकार में। फिर ठीक सै, जे सारा कुणबा जाओगा तो मैं भी चल चलूंगी। हाँ, वे मेरे कपड़े धो दिए थे? कपड़े धो तो दिए, पर सूखे कोनी है, क्योंकि मशीन में तो माँ ने सुखाण कोनी दिए। घाम में गेर रखे, सूख जावेंगे 1-2 घंटा में। ठीक सै, सूख जा तो प्रेस मार लिए उनके। ठीक सै। रोटी खा लो आप भी? ना, मैं सोऊंगा थोड़ी देर में। इसमें पाणी ना गिरे, पेड़ा सारा बळ गया। माँ, मेरा ब्लाउज पड़ा है पुजार के, ल्या दो ना। कित जागी? माँ, अमित का छोरा का जन्मदिन सै, तो भी तो मैं न्यू सोच रही थी साड़ी पहर के चल चालूं। जबान संभाल के, एक तो वो अमित सै ना तेरा जेठ लागे सै, आई समझ में? नाम लेवे जणु छोटा भाई का नाम लेवे। और दूसरी बात, घणा पां काढण की जरूरत ना सै, घरां पड़ी रह। माँ, थारा बेटा ही कहवे था अक सारा घर का चालांगा। मेरा बेटा तो तड़कै न्यू कह देगा अक मेरी माँ का सिर फोड़ दे, सै के हिम्मत है? माँ, कित की बात ने कित लेके जा रही हो आप? मैं टाल कर दूँ, कोई बात ना। हाँ, कित्ते ना जाणा, आड़े रहो। अपनी जिसनी औकात सै ना, इसा अपना धंधा पीट और रोटी खा। माँ, थम ना ल्या के दो तो कोई बात नहीं, मैं ल्या दूंगी भाभी का ब्लाउज। जाके देख ने, तू तो घणी चमची हो रही सै किमे भाभी की, जिद्दे आ फटके सै। तेरे ती 20 बै न्यू कह दिया, अक बीच में ना बोल्या कर, अक घणी बड्डी बण रही सै। तो माँ, मन्ने गलत के कही है? ब्लाउज तो ल्याण की कहूँ, और मैं हूँ भी छोटी हूँ इस घर की, चली भी जाऊंगी तो के बात हो जाओगी? सामान समून ल्या दिया करे बालक। रहण दे, इतनी बालक ना रह रही, तू बड्डी हो रही सै। क्या हो गया माँ, क्यों रोला घाल रखा है? अरे तन्ने तो सारा बिघन करवा रख्या सै। मन्ने के करवा दिया? कित लेके जा इसने महारानी ने तू? ए माँ, उनका जन्मदिन है, उत ले जाऊं हूँ। अर या के एकली जा है, सारा जाएगा। कौन है? मैं ना जाऊं इस काली कलूती गेले, मैं तो चलती भी सुथरी ना लागे या। माँ, तू क्यों बावली बात करे यार, सारी हाणे। ठीक सै, तेरा बाबू के करे भी बिघन सही है। श्याणा, रहण दो, माँ सही कहण लाग रही है, मैं टाल कर दूंगी, मैं के करूंगी जाके? बावली हो रही है के? अमित नाराज हो जाएगा इस बात ने लेके। ब्याह में 1 महीने पहले आ गया था अपने। इसने भी 2-3 दिन पहले भेज दे। माँ, तू इसका क्यों गैल लाग रही है? आई है जब की इसका गैल लागी रहे है। या आई है उस दिन की मन्ने अच्छी ना लागदी, ना तो किमे ढंग का ल्याई और ना ही आप सुथरी। ये तेरा बाप के बोए बिघन सै। अरे ओ भेड्या सी, क्यों ही बहू के पाछे लागी रहे तू सारी, हैं? बहू का के मन्ने सर फोड़ दिया? लागी रह सै, लागी रह सै। एक बात बताऊं, ना तो छोरी ते कदे राजी बोले, ना ही छोरे ते बोले। अर इब तेरा सारी हाणी बहू पै दांत बाजे जा। फिर मैं किसे ते राजी तो बोलूं कोनी, फांसी दे दो मन्ने, आँख फूटी पीड़ बाजी। ए तो ठीक सै, यो काम मन्ने आते ही कर देना चाहिए था। अरे वे, ढकने में चून घाले हांडे, टूक पणिया ना पावे। अरे जब वो ढकने की भी शांति तो मिल जाए, इतने घर की सुख शांति खत्म कर रहा किस है? हाँ, सारे जने मेरे पाछे लाग जाओ, इब तो मैं मुंडी लागूंगी। क्यों? अक मैं कहूँ सच्ची, और सच्ची कहणिया मुंडा लग गया करे। ए माँ, क्यों कलेश करण लाग रही है? हम तो टाल कर दें जान की। टाल कर दो फेर। अरे क्यों टाल कर दोगे बेटा? ये तो आदत खराब सै, इसके ऊपर भाईचारा बिगाड़ोगे के? न्यू कर बेटी, तैयार हो ले। अरे बेटा, तम जाओ, हम पाछा आवांगे। जाओ, अर तेरे बाप ने ले जाओ, मैं ना जाऊं कती भी। हाँ, तू आड़े डट जा, मत जा तू। जा फेर। अर सुण ले, अपणी पुराणी धोती पहर जा, मैं ना ल्याके देऊं ब्लाउज। तेरे बाप कै तो आई होंदी बढ़िया। क्यूं पहर जा पुराणी, हैं? मुंह काण जा सै या? फंक्शन में जा सै। जाओ बेटा तम, जाओ। अरे की मत सुण्या करो घणी, अपणा अच्छी ढाल त्यार होके जाइयो। हाँ, त्यार होके जावै। इसी धोती तो मांगण आली भी ना पहरे। ल्याई है अपणी जाण में गिण के, 60 तिल ल्याई है बहू। अरे तेरे धोरै इसी भी ना थी, डट जा, मेरा मतना मुंह खुलवाओ इन बालकां के। मन्ने तो धोती पहरणी ए ना आवे। अर एन टाल कपड़ा ल्याऊं सूं म्हारे घर तै, इब भी बूढ़ी हो रही तो भी। टाल, डट जा टाल। वे मांगण आली तै ना दिए जा, इसे ल्याया करती। ये टाल भी मेरी माँ ने पहरणे सिखाए तेरे तै। मन्ने नू बता, इस बहू ने के घोल के प्या दिया थारे ताईं? बहू घर ने संभाल रही है। ना, मन्ने तो संभाल्या ए कोनी। अरे जिसा तन्ने संभाला उसा मेरा कालजा जाणे सै, डट जा। मेरे गेले माथा मारण की जरूरत ना है, मैं नहीं जाऊं तो नहीं जाऊं। एक तेरे लाख मत जा जब। तेरी शक्ल अच्छी कोन्या, बात तो अच्छी कर लिया करे। अरे जनक। हाँ बाबू। उरे नै आ बेटा। हाँ बाबू, के कहो थे? न्यू कहूँ था बेटा, बेबे ताईं छोरा देख्या है। अच्छा बाबू। बढ़िया परिवार है, छोरे का जम्या ओड़ धंधा, माँ बहुत सूधी है। अच्छी बात या है, उनकी कोई डिमांड नहीं। फिर तो बाबू कर दो रिश्ता पक्का। बेटा, एक बार तू भी चाल के देख लेता। बाबू, आपने देख लिया, वो ही बढ़िया है, मेरे ते ज्यादा तो आपने ज्ञान है। ज्ञान तो सै बेटा, मन्ने अच्छी चीज या लागी, दो माँ बेटा है। माँ कती गऊ सै, तेरी माँ की ढाल चंडाली कोन्या। वो तो बाबू माणस की फितरत होवे है। बस एक चीज का ध्यान रखियो, नशे पते ते दूर हो, कदे आदी होगा चीज का। बेटा, मन्ने चार जगह तसल्ली करी है, चुपचाप उनके गाम में हांड के आया सूं अणजाण बण के। हरेक ने न्यू कही सै जी, इसा लायक बालक तो पावे कोनी। यो तो बहुत बढ़िया काम है बाबू, फिर तो हाँ कर दियो। बेटा, हाँ तो कर देंगे, मन्ने तेरी सलाह लेणी भी तो जरूरी थी। बाबू, जो आपकी सलाह है, वा मेरी सलाह। तो ठीक सै बेटा, एक दो दिन में चाल के रुपया दे आवांगे, रोक आवांगे। ठीक सै बाबू। हाँ, कर ले अपनी गाड़ी में साफ। कड़ै बड़ रही है ये? ए महारानी, लिकड़ेगी बाहर? कै रुक्के मार लिए तन्ने? माँ, के बात आ गई? एक बोल गेले सुणै कोनी? माँ, मैं काम करण लाग रही थी, सुणी कोना। काम ना थी, कलम चलावै थी तू। ठाली होगी। किमे बात भी हुई होगी माँ। बात का तन्ने बेरा कोनी। सारे बगड़ में न्यू बेरा पट रहा, अक नैना का रिश्ता कर दिया, तेरे ती न्यारी बतानी पड़ेगी। उस बात का तो मन्ने बेरा है माँ। बेरा तो अगली बात का भी बेरा होना चाहिए। कौन सी बात माँ? बेरा कोनी? मैं बताऊं? माँ। म्हारै गाड़ी खड़ी सै आंगण में, अर तेरे बाप ने मोटरसाइकिल भी ना दिया। अरे सुन ले बात, छोरी का ब्याह सै, जितनी टूम घालूंगी ना, उतनी तन्ने ल्याणी सै थारे घर तै। माँ, ब्याह तो आपां ने करना है नैना का। मेरा बाबू बाइक कित तै देवेगा? म्हारा इतना ब्योंत कोन्या। मन्ने बाइक ना मांगी, टूम मांगी सै। म्हारे गाड़ी सै, मेरा छोरा बाइक ना चलावे। आगी समझ में? माँ, मेरा बाबू जमींदारा करे है, उसने मेरा ब्याह ही मुश्किल तै करा है, वो इतनी टूम कित तै देवेगा? क्यों? हथेली टिक री उसकी, गाम में कार व्यवहार कोनी उसका, कर्जा ले लेगा, हमने ठेका ठा रखा है। माँ, मन्ने कोई टूम की जरूरत कोन्या, भाभी का मत मारो। तू अपना काम कर ले। के काम कर ले माँ? छोटी बेशक हो, जदे धमका द्यो। जब मैं कह लारी, मन्ने क्यां चीज की जरूरत कोनी थारी। अरे मैं न्यू कहूँ सूं, तू छोटी सै ना, तो बीच में फाचरे ना ठोक्या कर। तू चल आगे। माँ। मन्ने इस बहू तै बात कर लेण दे। वो समाई कर ली है, इतनी समाई कोई लुगाई कर दी होगी जितनी मन्ने करी है। मन्ने न्यू कह दिया ना, टूम थारे घर तै आओगी तो आवेगी। किम्मे भी ना दहेज ल्याई तू, फुट्टे करमां आली। मेरा छोरा नौकरी लाग रहा सै, अर ओड़ घर में कदे देखे थे के मार्बल के फर्श थारे? झूपड़े में, झूपड़े में रेवड़ी तू। अर आंदे चिप्स के फर्श पागे तने, अर अपना जी सा ले सै। कदे कही ए तेरे बाप तई अक वा चीज मांगे सै? माँ, जे थमने दहेज ही चाहिए था, तो बढ़िया घर में रिश्ता करते। चाहिए तो था, फिर दिया तो कोनी। मन्ने ना बेरा था अक जमा ए छाप कर दोगे तम। माँ, हमने तो किमे छुपाया भी ना था थारे ते, सारी सच्चाई बता दी थी। फिर के करूं, सारी सच्चाई बता दी तो इब मैं भी सारी सच्चाई बताऊं। जितनी टूम मन्ने घाल रखी न तेरे, तेरे बाप ने घाल रखी सै। अरे इब मौका सै, सारी टूम ल्याणी पड़ेगी बराबर की। माँ, थम मन्ने चाहे जान तै मार दो, पर मैं अपणा बाबू तै कुछ ना कहूँ। के चाहवै है, हम तन्ने जान तै मार द्यां, अर फिर तेरा बाप हमने जेल में घलवा दे, मेरे छोरे की नौकरी छूट जा, और हम तेरह तीन हो जावां। यो ए चाहती होगी तू, यो ए चाहती होगी। ना माँ, मैं ऐसा कुछ भी ना चाहूँ, पर मैं अपने बाबू ने दुख तकलीफ में ना देख सकूँ। किमे डेढ़ी अकल नहीं चालण लगी? हाँ माँ। तेरा दिमाग घणा नहीं चालण लग गया किमे? हैं, तेरे बाबू ने किमे ना कहवै? तो बात सुन ले, मैं आड़ै तन्ने ना रहण दूं। माँ। के तो टूम ल्याओगी अर नहीं घाल के झोला में सामान तड़कै अपने, ये पुट्टे टुट्टे जैसे न तेरे लित्तर पुराने कपड़े, ये धोतनी ले रखी है, घाल के अपने बैग में अर चली जाइए। तलाक के पेपर पहुंच जाएंगे, मेरा छोरा ना आप समझा लूंगी मैं। माँ, माँ, हाथ जोड़ूं, नू ना कर, माँ। ए लिहाज है, एक की कही मानना है कोनी। डेढ़ फुल्लड़ भी ना घाली तेरे बाप ने, भूखा नंगा, मार दी माथे में। श्याणा। हाँ। एक बात बताओ, थारे किस चीज की कमी सै? क्यों हो गया? थमने नैना का रिश्ता करया है, वो थारे दम पे करया है, म्हारे दम पे करया है? अरे बात की होगी, बात बता ना, मुझे बातां ने घुमाण लाग रही। माँ नू चाहवै है कि थम जो भी नैना ते टूम ठेकरी देओ या फिर दहेज का जो भी सामान देओ, वो मैं अपने घर ते अपने बाबू कना लेके आऊं। या माँ तो पागल हो रही है। अरे छोरी वे ब्याहेगी अक हमने ब्याहणी है, हम द्यांगे टूम ठेकरी। वा ए बात मेरे समझ में ना आ रही श्याणा। माँ मेरे ऊपर किस चीज का दबाव डालण लाग रही है? आज तक मैंने आपसे बहुत सारी बात छुपाई है, मगर कोई बात ना, माँ मेरे तै कुछ भी कहो, मैं सहन कर लूंगी, लेकिन अब बात मेरे घर का तक पहुंचण लाग गई। अरे घर ताईं बात क्यूकर जाण लाग गई? अर थारे घर का ने बतावै कौन गा? माँ, क्योंकि माँ ने मेरे तै नू कही है, जे मैं अपने घर तै नैना के ब्याह का दहेज ना लेके आई ना, तो वो अपना तलाक करवा देगी। तू घणा माड़ा मन ना करे, अर नू क्यूकर तलाक हो जाएगा? इसका मतलब तो यो होया, माँ जो चाहोगी वो ही होगा। मैं अपने आप संभाल दूंगा, तू कर ले काम, चल। हेलो। हेलो। हाँ जी। जी, मैं नैना बोल रही हूँ। हाँ जी, बोलो। मन्ने आप तै मिलना था। मिलना था? के बात? कुछ बात करनी आप तै। ठीक है, कल मिल लेंगे। टाइम तै आ जाइयो। ठीक है। ठीक है जी। अरे जनक, ओ जनक। क्या तेरे बाबा करे? अरे के बाबा करूँ हूँ भाई? हाँ बाबू। बटेऊ आओ से भाई। बटेऊ? बटेऊ? आँख फूट रही के तेरी? बटेऊ के लेणा होता, इतना पहला ब्याह भी ना। अरे जब मैं के बुला के ल्याया सूं, फोन आया सै उसका। फिर फोन आया है, किमे बात हो तो उरे पूछ ले, उरै आण का कौन सा तुक सै उसका? अरे मन्ने बूझी थी, बेटा बता दे के बात सै, के बात हो बता तू। न्यू बोल्या के बाबू मैं उड़ै आऊं सूं, उड़ै आके बात करूंगा। तेरी बात कोनी हुई? मेरी तो को बात होई ना बाबू, मौसा धोरै बात कर लियो एक बै, किमे बात हो तो बेरा पाट जा। अरे मन्ने कही थी, वो तेरा मौसा तो फोन राखता ना। तो बाबू मौसी धोरै बात करके देखियो, के बात सै, बात का तो बेरा पाटै। अरे तेरी मौसी धोरै के फोन सै? मन्ने कही थी बटेऊ तै, बेटा अपनी माँ तै बात करा दे। न्यू बोल्या मैं तो आण लाग रहा हूँ, राही में हूँ, चाल रहा हूँ। आण लाग रहा हूँ, चाल रहा हूँ, यो चक्कर के है थारा? जब रिश्ता करया था, इब कम तै कम 11-12 आदमी आए थे, अर वो बनड़ा भी आया था गेले देखण खातर, जब ना देखी, इब क्या करेगा वो? एक बात बता, तन्ने बेरा, मन्ने बेरा, सारे आए थे, फिर इब के मन्ने बटेऊ आगे हाथ जोड़े हैं, बेटा तू आ। तो बात के है? जितना तन्ने बेरा उतना मन्ने बेरा बात का, तू के मैं बताई हो तो बेरा पड़। हाँ, उसका फोन आया अक मैं आण लाग रहा हूँ, अर तमने न्यू कह दी, आ जाइए बेटा, खाला जी का बाड़ा सै। सूण का सूण हो सै, कुंवारा में कोई आया भी करे? अरे हो, डट जा, उन्हें कह दी, मन्ने कह दी। अरे मन्ने खूब बूझी, बेटा बता दे के बात सै, बेटा बता, हम आ जां सां, हम मिल ल्यां सां। ना बाबू, मैं आऊंगा, उड़ै ही बात करूंगा। छोरी कड़ै है? उसने तो नहीं कह दिया किमे? नैना, उसकी फोन पे बात हो, कदे उसने किमे बात कह दी हो बाबू। ये फोन से ना बिघन करवा के छोड़ेंगे। उस बटेऊ तै के कहा तन्ने, वो आण लाग रहा? माँ, मन्ने किमे ना कही, अर ना मेरी बात होई काल। काल? मतलब काल तई बात ना होई है, ना काल होई ना आज होई। अरे तो उरे के लेण आवे वो? तो तुम पूछ लेते माँ, थारे तै कही है तो, मन्ने ना बेरा। क्यों छोरी के सिर पे चढ़ रही है तू? जब या कहण लाग रही मेरी बात ना हुई, इब आ जाएगा वो आए, बेरा पाटेगा के बात सै। माँ, अब पहले वाला जमाना ना रह रहा कि ब्याह पहले बटेऊ घर ने ना आया करे। आजकल तो सब आवे जावे है। तू तो चुपे रह बस, मन्ने तो न्यू लागे सै अक तेरा किमे न किमे करया बिघन सै। ना माँ, मन्ने कुछ भी ना करया। फिर तेरे तै किसे ने पूछी है? अक आजकल वाला जमाना अर पाछला जमाना अर मेरा छोरा गया था। अरे तू क्यों ही बहू के सर पर चढ़ रही? तन्ने तो एक चाहिए सर पर कूदण ताईं। जब भले से कोई से होगे सर पर कूद के खड़ी हो जाए। मेरी बात कोई कोनी मानना नहीं। तेरी मानने के तन्ने बात करनी भी आती हो? क्यों कलेश करण लाग रहे हो? आ जाएगा जब सारी बात है, बेरा पड़ जाएगा के बात सै। हाँ, सही कहे है, आया पाछे बेरा पड़ जाएगा, सारा गाम में थू थू हो जाएगी। चुप हो जा। राम राम, राम राम बेटा। क्या हो गया? क्यूकर जोर जोर तै बोलो हो? जोर जोर तै के बोल रहे बेटा, यो एकदम तेरा आण का क्यूकर प्रोग्राम बण्या? मैं क्यों है ना, काम आया हूँ जरूरी। हाँ तो बेटा, फोन पे बता देता ना तो हम आ जाते। यो घर में आना थोड़ा सा ठीक ना लगता। कुंवारा मांडा अच्छा ना लगता और तक के। कई बात इसी हो हैं जो फोन पर ना बताई जा। हाँ तो कोई बात ना, हम आ जाते, हमने बता देता। जब आए गया तो पूछ लो फिर। बता दे बेटा। तो मेरी बात सुनो। हाँ। रिश्ता कर रखा है। मेरी कुछ डिमांड्स हैं, वे पूरी करो तो मैं ब्याह करूँगा, नहीं मेरी तरफ से टाल। छी, रिश्ता करे जब तो रुपया नारियल की बात हुई थी, इब या दहेज आली बात कित तै आगी? नू किस तरह बोलो जी आप कि रिश्ता की टाल है? अर फिर गाड़ी रे, एसी रे, कांच का डिनर सेट रे, के है यो? जो सी बात कही ना उसे पर रहो। यो मेरी जिंदगी का सवाल है अर ये मेरी डिमांड सै। जब थारे पे पूरी होंदी हो तो ठीक सै, नहीं थारी छोरी थारा घरां सै, मेरी तरफ तै टाल है। ये जुबान ने बंद राख लेगी? बेटा, पहले तो तू और तेरी माँ न्यू कहो थे अक हमने तो कुछ नहीं चाहिए, एक रुपया और नारियल चाहिए। ये भी यो सब के है बेटा? देखो जी, जद मैं के कह गया, के नहीं कहा, वो मन्ने ना बेरा, लेकिन मन्ने भी समाज में रहना है, यार दोस्तां में उठूंगा बैठूंगा, के जवाब दूंगा उन्हें? फिर बेटा, ये 15 दिन ब्याह के रह रहे हैं, इब यो सब हम कित तै करांगे? थोड़ा बहुत म्हारे कानी भी देखो। वा मेरी टेंशन ना है, वा थारी टेंशन है। माँ, के बात होगी? दे दो, के बड्डी चीज मांगी है? छोटी सी तो मांगी है, और अपनी बेटी ने सब देवे हैं। नैना, तू किसी बात करण लाग रही है? इतना सामान हम एकदम कित तै ल्यावांगे इबे? ठीक कहो है बेटी जनक, यो कुआरा मांडा इतना सामान मांगे सै, गाड़ी रे, एसी रे, फ्रिज, कूलर, ब्याह पाछे जहाज मांग लेगा, कित तै देवांगे? माँ, तू तो या बात कहती अच्छी भी ना लागती। क्यों? क्योंकि पहले तन्ने भी तो भाभी गेल नुए करया था, और इब तू भी दूसरे दिन यो ल्या अपने घर तै, यो ल्या। इनने तो कुछ गलत ना करा, ये तो सही मांगे है, मन्ने तो फायदा है माँ। ठीक है स्याणी, ये ना कहा करे, जो दूसरे ताईं कुआ खोदे ना, उमें खुद पड़्या करे। के मतलब है तेरा? मतलब के है? तन्ने बहू गैल न्यू ना करी है, हैं? तन्ने का जीना हराम राख्या। अरे जब मशीन खराब होगी, दूसरी मशीन धरी, तन्ने लत्ते नहीं धोण दिए ही बहू तै। ठीक सै, ये ना कहा करे, अपने सिर पे जूत पड़े जब दर्द होया करे। फिर स्याणा, म्हारा छोरा तो नौकरी लाग रहा, क्यां की कमी है? अर माँ, तो बिजनेस तो इसका भी सै, यो के ठाली निठल्ला सै। अर माँ, मैं तो न्यू कहूँ हूँ, कोई भी चीज देवे तो एक ना दिए मन्ने, ना तो काल नै जाके मन्ने भी ताने सुणने पड़ेंगे। जो देवे, दो दिए। ए बेटी, ए डट जा, इन्नै तो जो करया करया, इब समाज में जै इसा काम हो गया तो क्यूकर मुंह दिखावांगे? किन्नै जाके नै शक्ल दिखावांगे? फांसी खा के मरणा पड़ेगा। जिया ना जा, इस गाम में ना रहा जा। बेटा, इतना सामान म्हारे पै कोनी, अर हम गाम समाज में के मुंह दिखावांगे? जी, हम हाथ जोड़ां हां आपके आगे, यो रिश्ता कर लो। अर ब्याह पाछे सारा सामान दे द्यांगे हम, पर ये म्हारे तै जितना दिया जाएगा उतना दे द्यांगे, कै चीज की कमी ना छोड़ांगे। देखो जी, हाथ तो जोड़ूं ना, मन्ने कुछ ना चाहिए, मन्ने थारी माँ की आँख खोलनी थी। जद मेरी नैना ने ये बात बताई। बेटी, इस तै बढ़िया तेरी माँ की आँख खोलण का कोई तरीका नहीं था। मेरी पूरी जिंदगी गई इन्नै समझाण में, पर इसके समझ में नहीं आई। सही कहो स्याणा, मेरे धन का लालच आ रहा था, आंख्यां पर पट्टी बंध रही थी। मन्ने न्यू ना बेरा था अक म्हारै भी एक छोरी कुंवारी है अर हमने भी दहेज देणा पड़ेगा। मैं तो न्यू सोच्या करदी, अक बहू का रंग काला है तो दहेज तो मैं मांग ए सकूं हूँ, अर फेर गाम में तो मैं भी रहूं हूँ, लोगां की बहू दहेज ल्यावै है। जब न्यू देखूं किसे की किमे ल्यावै, किसे की किमे ल्यावै। बेटी, मन्ने तेरे बाप कानी कती भी ना देख्या, उसका तो माफ कर दिए। न्यू ना जोड़े माँ। बेटा, मन्ने बहुत बड़ी गलती कर रखी है। अरे ओ पागल, जो दहेज के लालची भेड़िए हों ना, उननै रंग रूप तै कोई मतलब नहीं, उननै उनकी हालत तै भी कोई मतलब नहीं, गरीब सै अमीर सै, उनकी तो आंख्यां पे पर्दा पड़्या रहे दहेज का। सही कहो आप, मन्ने कदे थारी बात भी ना मानी। ए माँ, इब तेरे समझ में आ गई ना सारी बात। ए पूनम ने तू अपनी बेटी जो मानिए, नैना तो चली जाएगी इब। हाँ बेटी, मैं न्यू समझूंगी कि मेरी बेटी विदा होगी तो मन्ने बेटी की कमी महसूस ना होवे। अर जी, मन्ने माफ कर दी। अपनी तो वाहे मांग सै, नारियल अर एक रुपया। बेटा, माफ कर दिए हमने भी, बेरा ना के के सोचण लाग गए तेरे बारे में, हैं? चलो, ठीक सै। ठीक सै। जाऊँ मैं भी। हाँ, ठीक सै। इब आए हो तो चाय पाणी पी के जब जाइयो। जिंदगी और कुछ नहीं, सिर्फ एक रिश्ता है। जो इन रिश्तों को तोड़ देता है, वो अपनों तक को खो देता है, और जो इन रिश्तों को निभा लेता है, इंसान तो क्या, भगवान को भी।